ये बात हे, तो शिव जी में जल अभिषेक, दूध दही, बेल पान, धोवा धोवा चाउर, अउ कौशल्या माता आराधना करे लग गे। शिव जी ल कथे, प्रभु, राजा रानी मन जुआरी शराबी पर नारीगामी होथे, मोला पति देबे ना, त बने पति देबे का आस्तिक, त पति होय ते कइसे पति हो? धरम धुरंधर गुण निधि ज्ञानी। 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 हृदय भगति मति सारंग पानी। हृदय भगति मति सारंग पानी। धरम धुरंधर गुण निधि ज्ञानी। धरम धुरंधर गुण निधि ज्ञानी। गुन आंगन नहीं बुहारा, गुन आंगन नहीं बुहारा, कैसे आएंगे भगवान, कैसे आएंगे श्री राम। तुमने आंगन नहीं बुहारा, तुमने आंगन नहीं बुहारा, कैसे आएंगे भगवान, कैसे आएंगे श्री राम। कैसे आएंगे भगवान, कैसे आएंगे श्री राम। कैसे आएंगे भगवान, कैसे आएंगे श्री राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मोला पति देबे तब आस्तिक पति देबे महाराज। तोर पूजा पाठ करइया हो, मन में भक्ति धारण करइया हो। धरम धुरंधर गुण निधि ज्ञानी, अउ हृदय भगति मति सारंग पानी। अइसने पति देबे, आराधना करत। देखव, ये जोड़ी जांवर ला शंकर जी अउ पार्वती बनाथे, अउ दूसरा देवता नइ बनाय। सब देवता के अलग-अलग डिपार्ट। ब्रह्मा के लोग लइका बनाना, ये जतका बइठे हन तेला ब्रह्मा बनाना। चांटी के पेट में चांटी, हाथी के पेट में हाथी, मइंसे के पेट में मइंसे, जाबे त तोर दई के पेट में आई। दई के पेट में आथे का? धुन जेवर तलम ददा के पेट में आय। अब ओकर बबा नइ बांचे, मैं बता देथंव। माता मन ला जगत जननी कही, छोकरा ल थोरे जगत जनना कही जी। सृजन के काम ब्रह्मा के, पालन पोषण करना लक्ष्मी नारायण के काम। हे नी, भगवान नारायण के काम हे पालन पोषण, हर जीव ल भोजन देना। ये संहार के काम हे शिव जी। हाँ, कइसे? जोड़ी जांवर बनाय के काम हे गौरी माता अउ शंकर जी महाराज। सीता जी पूजा करिस, राम ल पागे। रुक्मणी पूजा करिस, कृष्ण ल पागे। सुभद्रा पूजा करिस, अर्जुन ल पागे। त तुमन पूजा करहू, चैतू नी मिलही हो। अब उदाहरण हे बाबा, तुंहर गांव चैतू नी कहा। जो इच्छा करबे, ओला भगवान पूरा करथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। तो शिव जी में जल अभिषेक करत हे, पूजा करत हे, आराधना करके वापस आत हे, हे नी? हाँ। समय बीते लगी रहा, कुमारी पूजा करके वापस आई त दोनों बइठे रहे, माता अउ पिता। कोन? चंद्रमती रानी अउ भानुमान राजा। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। अब पहुंचे त जाके प्रणाम करे लगे, प्रणाम पिता से, प्रणाम। देखिस बेटी सज्ञान हे, अब बेटी बेटा जवान हो जाथे, त माता पिता ल अब्बड़ फिकर। दागा, अई बेटी सज्ञान हो गे हे दई। अब कोनो डाहर ले बने असन दमांद आ जातिस, ते मोर जीवन, हाँ, मोर बेटी के जीवन सुधर जातिस, आनंद आतिस। ये दई ददा ल अब्बड़ फिकर हे गा। अब एसो तऊ काबर सब बिगड़त जात हे लइका मन, 12 साल, 13 साल के लइका मन कोनो नशाबाज, कते गंजहा होथे, कते मंदहा होथे, ता कते आधा रात के घुमइया होथे, अउ फिकर होथे। अब पहिली तो ओतका शासन में रिहिस हे कि हाँ, लोग लइका मन बाढ़ जाए त माता पिता ल फिकर हो जाए। अब शासन में नइ हे लइका मन। हाँ, पहिली दिन बुड़े त हमन घर में आन, अब दिन बुड़थे त निकलथे लइका मन। जे दिन बुड़े घर ले बाहर निकलत हे ना, समझ जाओ वो बने नहीं हो, बिगड़ गे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चिरई चिरगुन मन दिन बुड़थे त घर आथे, पशु पक्षी मन। कइसे? दिन भर जंगल जाय रही पशु, ते ह रात के घर आ जाथे, अउ ते मइनसे ह ते रात के अउ निकलबे त तोर का ठिकाना हे? दिन बुड़ही तब लइका मन, जवान लइका मन, हे नी? घर ले बाहर निकलत हे मतलब समझ जा, अउ बिगड़े के कगार में हो। हाँ। अब दिन बुड़े के पहिली जे घर में आके अपन समा गे, घर में निवास करे हे, मतलब समझ जाओ शासन में। अउ अतकीच ल परखथन हमन, अउ काला परख? कहाँ गिस रे टूरा? अभी तो गिस हे। एको कनी जवान लइका घूमही नहीं। अइसे कही तुमन पर्दा डारे हो ना, तो टूरा तोर हाथ में नहीं रहे, मैं बता देत। दईच मन, हे नी, छोकरा मन के गलती पर्दा डाल, बाप के दुलौरिन, हे नी। बेटी अउ महतारी दुलौरा बेटा, बेटी ल कहीं कहि दिही दई हे नी, हाँ, बाप घुसिया जथे, कार बोलथस रे, उही चला कहीं। अब बेटा ल ददा ल कहन दे ना, दई घुसिया गे। ता, हो, आधा गिलास चाहा ल दे दिही, पी बेटा कही। कइसे? अब टूरी ल पियन दे तो, टूरी! आधा आधा गिलास ल पियाथे। त तोर टूरा अच्छा दोकहा पीही, अब बेटी नी पिये का? कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब पर्दा मत डालो भई, ममता तो भई, ओकरो पुत्र हे का? शासन में रखाव, लइका मन अभी अब्बड़ बिगड़त हे। जतका भी देखबे, गलत काम होथे, 12 साल, 13 साल, मर्डर करत उही मन, चोरी चकारी करत उही मन। हाव, अभी मैं चंद्रहासिनी गे रहेंव, कथा में चंद्रहासिनी। त उहाँ एसपी राजनांदगांव रहिस प्रफुल्ल ठाकुर, ओकर ट्रांसफर ऊंचे हो गे। त वो मैं मुलाकात करे बर गे, त मैं पूछेंव, "अभी का चीज चलत हे साहब?" कथे, "अब का बताबे का, 12 साल, 13 साल के लइका मन अभी चोरी चकारी अउ नशाबाजी, अउ जतका भी मर्डर होथे, एक्सीडेंट होथे, अउ जतका भी भांग, गोली, गांजा, मंद मउहा पियत हे, ज्यादा उम्र के नहीं पास, नाबालिग लइका, 12 साल, 13 साल के लइका।" ये तब भई हमर वंश ल बिगाड़े के तो काम करत हे का? हे नहीं? ये मन पियत हे, बात अलग हे, लइका जे नी सीखे तेला सिखो देत हे। तब ये चीज हे, हमर पीछे षड्यंत्र हे। हाँ, हमर वंश आगे नी बढ़ही, तब कइसे बनही? ओला कम से कम सुधारव। हाँ, अउ लइका ल शासन में राखव, दिन बुड़ी ते घर ले बाहर मत निकले, रात होगे तो कइसनो पर्सनल आदमी तो बेटी ल भेजना नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये चीज हे, अब चलत हे, अउ उही में बर्बाद होत हन हमन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर बेटी ल देखिस त तो मन आनंद होगे, कहे लग गे, "आगे बेटी पूजा करके?" कथे, "हव माँ।" प्रणाम करे लग गे, प्रणाम। माता मन के मर्यादा, कभी भी पाँव परत हो कोनो ला, त मुड़ ल ढांक के पाँव परना, ये माता मन के मर्यादा हे। एकरे सेती आप मन ला देवी कथे, देवी। ये दे, ये मुड़ ल ढांकना, ये भारतीय संस्कृति। ता हमन ल नी कहे, देवा में भक हे। छोकरा मन ल कथे का? माता मन ल कथे, गली में जात हस, मुड़ ढांक, पानी जात हस, मुड़ ढांक, भात साग परोसत हस, मुड़ ढांक, तीजा जात हस, ते मुड़ ढांक। ये दे, त आजकल कहाँ पाबे? नावा नेवा नी आथे ते ढांके रथे, गड़ा बिजली खंभा में झपा जाय। नावा नेवा नी। आठे दिन होही तहन वहू टकराहा, आठे दिन होही तहन अतका, एक कनी टंगात हे भई। 15 दिन होही तहन अतका, एक झन लोग लइका होही तहन, कोई मतलब नहीं। नी बने दादा, जियत मरत ले तोपना हे। मर्यादा नाम नारी, महाभारत में द्रौपदी शैलेंद्री कहिथे। दसों इंद्री जीत के राखे, तेकर नाम शैलेंद्री। मुड़ कान ढांके हे, तेकर नाम शैलेंद्री। मर्यादा में हे, तेकर नाम शैलेंद्री। आजकल कहाँ शैलेंद्री? गाँव गाँव लेदरी लेदरी। तुमन ला नी कहत भई, नी आहे तेला कहा। अतकीच आदमी थोरे के जेवर त लमऊ हे, कई झन आय के नहीं। अरे चल ना रे, कथा शुरू हो गे। मैं नी जांव बहिनी, खाथों तहन सुतथों रे। हाँ, तो सुतेच बर जनम धरे दुखही। अरे को कनी त आ जा कथा में, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त इंद्री ल काबू में रखो, मर्यादा ल बना के रखना। गली में बिल्कुल ए मुड़ उघरा मती होय भई, तब वो सीता बरोबर तोर पूजा होय, सम्मान होय। कइसे? अब हमी मन मर्यादा ल खंडित करबो त कहाँ बनही गा? भारतीय संस्कृति ल अमर बनाना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये प्रणाम करिस बेटी त खुश हो गे। देखिस बेटी ल, जा बेटी आराम करबे जा। हाँ, तब कहे लग गे अपन पति देव, कथे बेटी सज्ञान हो गे महाराज, अउ कन्हो डाहर ले राजकुमार आ जातिस, हे नी, त मोर बेटी के हाथ ल पिवरा देतेव। भानुमान राजा हंसे लग गे, तोला का फिकर परे हे पगली, मैं तो रिश्ता ल पहिली तय कर डारेंव। आई, कब आ रिहिस सगा? कथे तोर मोर बिहाव नी हो रिहिस तब। आई, कइसे उसने होथे महाराज? अउ लोग लइका बाढ़थे, सज्ञान होथे तब आथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ जाओ पइसा धरे, का लेबे जा। ले गोल, वो पइसा देखात हे। जा, खा खाबे जा। पोपट खाबे? हाँ, जा। जा रे। कइसे करबे? लक, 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 लक लागत होही। पइसा धरे हे त नी सकत हे। कतका जुआन खाते हो रे, मोर दिमाग खराब होथे कही। ता ओला कहाथे, "चल ना, मैं धरे हों, चल ना।" से कही। हाँ, जा बेटी, खा खाबे जा। तोर जी जुड़ा जाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे करबे, अब पइसा धर धर के टकराय। सुंदर भानुमान राजा कथे, तोर मोर बिहाव नी हो रिहिस नहीं, तब के रिश्ता तय हो गे। कइसे गोठियाथव महाराज? कथे, मैं बने गोठियाथंव। अयोध्या के राजा महाराजा अउ मैं दोनों झन मन हा मित्र बदे रहेन ओ, अउ गुरुकुल में पढ़त रहेन एके संग। अउ जइसे गुरुकुल ले निकले हन ना, हाँ, त हमन दोनों झन मित्रता संबंध में जोड़बो कहिके कसम खाए। इहाँ जाबे तहूँ राजा बनबे महाराज, अउ महूँ राजा बनहूँ। तब मित्रता संबंध में जोड़ देबो, तोर घर बेटी आही त मोला देबे, अउ मोर घर बेटी आही त तोला दूहूँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आई त हमर घर तो बेटी आय, अउ अयोध्या में कथे उहाँ बेटा आहे, त ते कइसे जाने कथे? छट्ठी में गे रहेन त नी जानबो। कइसे? अरे नेवता त महूँ ल दे रिहिस का? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आई त हमी मन ला दे ल लागही महाराज कथे, हव। त कब जाबे कथे? अभी थोरे जाहूँ, मंझनी मंझना। काली जाबो भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये रात्रि भोजन पहिन आराम करिन, होत बिहनिया राजा निकालिस, हाँ, रथ गा, फांदे लग गे रथ में, घोड़ा बइठिन अउ अयोध्यापुरी बर भानुमार राजा चले लग गे। तग, ऐ नी, मोर बड़ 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 घोड़ा, दौड़ाना लागे भैया। बड़ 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 घोड़ा, दौड़ाना लागे भैया। मोर बड़ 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 घोड़ा, दौड़ाना लागे रामा। मोर बड़ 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 घोड़ा, दौड़ाना लागे भैया। बड़ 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 घोड़ा दौड़ाते अयोध्यापुरी जइसे पहुंचिस हे, मित्र आहे कहिके सुनिस महाराज ना, त स्वागत करे लगे, "आओ, आओ मित्र, आओ।" अब्बड़ दिन में देखे हे गा, दोनों गला मिले लगे, दोनों के आंख में आंसू आगे। मित्रता उही हरे, सच्चा मित्र बधाव। कइसे? आपतकाल परि कहे चारी, अउ दया धर्म मित्र अउ नारी। आपत्ति के समय में जे पति संग में खड़े होगे ना, उही सच्चा पत्नी हे। अउ आपत्ति के समय में जे पति हे पत्नी के संग में खड़े होगे, उही हे सच्चा पत्नी। कइसे? कई झन गोठियाथे, "आई, हमर पति अब्बड़ प्रेम करथे दई हमला, हाव, हमर पूछे बिना कहीं नइ करे।" अभी कोरोना बर सब पता लग गे, कतका प्रेम करथे ते। ये कोरोना आ रही ते कोई बीमारी थोरे हे जी। स्वार्थ म फंसे ते आदमी मन ल चेताए बर। हाँ, कोई दूसरा जीव काबर नइ मरिस? मइनसेच मन तो ज्यादा स्वार्थ म फंसे हे। ता, हव, पत्नी मोर अब्बड़ प्रेम करथे भैया हमला, हमर पूछे बिना कहीं नइ करे। कइसे? अउ घर वाला ल कोरोना होगे ता, लोग लइका ल धर के दूसरा खोली म चल दिस। ते मारबे त मारबे दई, तोर सन थोरे मारबो हम। कइसे? अब एती गाना गात हे, सातो जनम तोरे के जनम में कीरा परत हे, सात जनम म काला सफल होही। कइसे? नानचन बीमारी ल डर के ते वहा मइके चल दे। पत्नी, हाँ, मरे जिए बर तो सात जनम के कसम पानी ग्रहण होहे गा। कइसे? सूर्य ग्रहण समय म छोड़ दिही, चंद्र ग्रहण समय म छोड़ दिही, लेकिन ये पानी ग्रहण, ये सात जनम के रिश्ता हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त स्वार्थ म फंसबो त कहाँ गृहस्थ जीवन में आनंद हे? पति बर ते तैयार रह, दुख सुख में खड़े होए बर। पत्नी ल दुख होगे त पति तैयार रह, आपत्ति के समय में खड़े होगे, उही सच्चा मित्र हे अउ सच्चा पति अउ पत्नी। हे नी, दया अउ धरम, दया अउ धरम के घलो परीक्षा आपत्ति के समय में होथे। हाँ, अइसे समय लगा दिही त ते धर्म म नी रह सकबे तइसने समय, लेकिन वो समय में ते धर्म म रबे तब ते धार्मिक अस रे भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भानुमार राजा, हाँ, एक दूसरे ल देख के पोटार के रोए लगे, मित्रा, जब ले ते राजा बने त प्रजा के सेवा म समय बितात हन जी, हे नी? हाँ, अब अब्बड़ दिन में ते आय, का करों मित्र, मैं हा एक ठन संदेश लेके आय हूँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। का संदेश? अब ते जानत हस, ते वादा करे हा, तेकरे बर मैं आय हूँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। का वादा मित्र कथे, अरे त भुला गे का जी? भानुमार राजा उसने किहिस ना, महाराज कहे लग गे, अजी रघुकुल रीति सदा चली आई, रामा सिया रामा। रघुकुल रीति सदा चली आई, रामा सिया रामा। प्राण जाए पर वचन न जाई, रामा सिया रामा। प्राण जाए पर वचन न जाए, रामा सिया रामा। प्राण जाए पर वचन न जाई, रामा सिया रामा। प्राण जाए पर वचन न जाई, रामा सिया रामा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमर रघुवंशी जी प्राण भले चल दे, लेकिन वचन ल मेटन नहीं। ते कहाथस ना, तोर घर लड़की आही त मोला देबे, अउ मोर घर लड़की आही त तोला दूँ, ई बात ल कहाथस का? कथे हव। त मोर घर लड़की आहे महाराज, अब मुही ल देना पड़ही कथे, तब तोर जिम्मेदारी रे भैया, मोर घर तो लड़का आहे। अब ते आए हस तब ले ठीक हे, हम बचन देहन तेल निभाबो, हे नी? अब मोरो बेटा ल देख ले, ओतकी जुवान पहुंचिस कोन? अजू कुमार महाराज अज, अब इंदुमती के ओकर बेटा के नाम का हे? अजू कुमार। ये दशरथ डिग्री हे, ओकर नाम अजू कुमार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो तो देवता मन ओकर नाम दशरथ रखिन, दसों दिशा में ओकर घोड़ा दौड़े लग गे, यश के पताका लहरात हे। कइसे? हाँ, दसों इंद्री काबू में हे, एकर सेती ओकर नाम आज ले तोला दशरथ कबो महाराज, ये डिग्री, ओकर नाम का हे? अजू कुमार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जइसने लड़की तइसने लड़का, ये मन तो अगले जनम के मनु अउ शतरूपा हे ना, जे भगवान ला बेटा रूप में पाए बर तपस्या कर रहिन, हाड़ा लकत ल, मांस के गलत ल, उसने कोनो करथे तपस्या? अभी करहू का? आज एक दिन उपास रहे लागही, तोला अइसे कबे नहीं, बिहान दिन व्यवस्था करवाथे। काली उपास रहूं का, केरा लानबे कहिके। त उपास त तोला केरा से का मतलब हे दादा? कइसे? दूध ल चाय मत बनाहू, हम पीबो, त शरीर ल धांसत हस, काला उपास हस। हमर छत्तीसगढ़ी में कथे उसने, काला लागथस रे, उपास धांस हे तेकर सन। त उपास ल समझ जाथे, ए धांस का हे कथे। वो तो शरीर सेव केरा ल धांस डारे। वो तो हम जीवन भर रहि जबो उसने। कइसे? अब एक बात अउ, ये लांघन ल घलो उपास नइ कहे। हे नी? कई झन उपास रथे, अई मैं हर साल नवरात्रि रथों बेटी। कइसे? हाँ, मैं हर साल नवरात्रि रथों। हाँ। अब दसरहा के दिन बाटल चघाबे दुख हे। अरे भाई, शक्तिच नइ हे, काबर हवस? जेमन लीडिंग लाड़ंग हे, तेमन तपनी तपत उपास रहे। अब मोट डांट हे, हाँ, उठे बइठे नइ सकत हा। कहीं खेप के उठत, कहीं खेप के बइठा, ते हा 9 दिन ले झन खाए को कनिया ससक जबे। त जेला ज्यादा भोजन के जरूरत हे, अई नहीं, तिही ये मरत हे। ता उप मतलब समीप, अब हृदय में भगवान के वास होगे, ओकरे नाम उपास। अभी 3 दिन तक कथा सुनत हन, सबो झन नाश्ता पानी, भोजन पानी पा के आए हन। अब ईद आरती होई, मध्यान्ह तहन फेर झेलबो भंडारा में। कइसे? उहाँ फेर भजन कर, हे नी? ये तो उपास के पुण्य हे गा। उप मतलब समीप, ये तो भगवान के समीप में हे। हृदय में भगवान के वास हे, एकरे नाम उपास हे, लांघन ल उपास नइ कहा। कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो नइ कहाथे गा माता जी हा, वो भगवान नइ कहाथे मोर सेती तोर तबियत ल बिगाड़ डार रे कही। कइसे? अब तो समय में खाथे ते आदमी खेसेर खासर, अउ नइ खाबे तोर का होही? कोई चीज के प्रोटीन थोरे मिलत हे, वो तो सब दवाई दारू में चलत हे, हे नी? हाँ, हर चीज अंग्रेजी दवाई में चलत हे। कहाँ के उसने मिल सकता? अब साधन नइ हो सके। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात सुंदर कहे लगे, मोर बेटा ल देख ले, तब मनु महाराज के अवतार हे। कोन हा? दशरथ महाराज। देख के खुश होगे, जइसे मोर बेटी तइसने मोर, हाँ, ये दमांद होही ते हे, तब मोरो बेटी ल देख लेते महाराज। त आज रात भर ल रुक जा, चार पहर ल। अउ काली जाबो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ले ठीक हे रे भाई, चार पहर रात ला रुक गे, आघू डहर आओ, वो आवत ते मन ला भेजा, हाथ जगह हे, सीधा आओ ना वो, हाथ आघू में जगह हे दाई, आओ, तुम्हर भाग सहर आए के लइक, पाछू आ के आघू में जगह मिलत तुमन ला। हाँ, आघू डहर आओ, यहाँ। हाँ, इधर ले आ, यहाँ दे, डोकरी दे कर बइठ, बइठ। कइसे घबरात हो, पइसा चढ़ाए लागही कहत का? तब बने कहत हो, आओ ना, आघू डहर। आई, वो आघू में जाबो त कोन जनी रही, कइसे कहिन, कइसे कहिन। आ कथा सुने बर आत हव दाई, आओ, आघू में डट के बइठव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, वो ताजे फूल हो जाही, काली बर तो पंडाल बढ़ाना पड़ जाही। हाँ, यहू डहर बाढ़ही, यहू डहर बाढ़ही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मालिक के दया हे। हाँ, ता अभी मोहदी पाठ में, हाँ, देखो देखो हो जाए भंडारा में। सब डहर के आदमी आने, भगत मन के का कमी गा? ता, हाँ, ओ, किली बिली गा। भगवान के दया, 3 दिन अगले साल फेर होही, फेर नरिहर दे दारी मन। हव करवाबो बबा, अइसे कही। तो मड़ई होथे तेमे अतका आदमी नइ रहा, अउ 3 दिन कथा होथे त हम 2 साल होगे, हमर गांव में जगह नइ पूरत हे कही। ओतका बर मोहदी पाठ जगह हे तेहा फुल हो जाथे, पंडाल नइ पूरे, इसने बइठे। हाँ, कतक डालत रही पंडाल ल, तेकर ले वो नेट ल जठाव बइठो सुनव। कतको खड़े खड़े हे, कतको वहाँ झुन्ना में चघे चघे सुनत रथे। जगह नइ हे त कइसे करी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मालिक के दया, जे अब्बड़ दिन ले प्रचार, वो समय अउ पांच-सात ह कैंसिल होइस। अउ बने होगे कथों में, काबर ओ दारी मिंजई उंजई कहीं कुछु रिहिस होही। अभी खेलहा हे आदमी बने, वो भगवान टारथे तहू ह, अउ सोच समझ के टारथे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।